Welcome with another exciting episode of Mute Podcast. And especially, we are here, settled this wonderful arena and aroma for you at Mehran University Job Fair 2024, जिसमें स्पेसिफिकली इस वक्त हम साइंस एंड टेक्नोलॉजी पार्क में मौजूद हैं, जहां पर हमारे साथ आज जहां मुख्तलिफ इंक्यूबेटर्स मौजूद हैं, वहीं हमने 40 से ज़ायद एग्जिबिटर्स को भी यहाँ बुलाया कि जिन्होंने इस आइडिया पर, इस फ्लोर पर अपनी ब्रांड, अपनी प्रोडक्ट को यहाँ पर एग्जिबिट किया. And especially they shared their offers and opportunities for Mehran University graduates. Now I have with me in this series and this sequence one of the core team member, rather I should say lead member for Mehran University Alumni Development Cell, के जो इस इवेंट के ऑर्गेनाइजर भी हैं और साथ साथ उनका यहाँ पर सेटअप जो मेहरान यूनिवर्सिटी के अलुमनाई एंगेजमेंट के हवाले उन्होंने यहाँ अपना एक स्टॉल भी एग्जिबिट किया है. इसके बारे में भी हम जानना चाहेंगे. आई हैव विद मी वन ऑफ माय डियर फ्रेंड इंजीनियर सलमानुल मुअज्जम अब्बासी. कैसे हैं सलमान साहब, ठीक हैं आप? अल्हम्दुलिल्लाह साकिब, आई एम गुड. हाउ अबाउट यू? अल्हम्दुलिल्लाह ऑल सेट. सबसे पहले तो आज की इस ज़बरदस्त रंगारंग तकरीब को सजाने में जो आपको अहम इसका सहरा जाता है, मुबारकबाद देना चाहूँगा और फिर चाहूँगा कि आप हमें अलुमनाई डेवलपमेंट सेल के जो ताज़ा तरीन, जो मोस्ट रिसेंट इनिशिएटिव्स हैं उसके बारे में हमारे स्टूडेंट्स को, हमारे व्यूअर्स को बताएं. थैंक यू वेरी मच साकिब. सबसे पहले ये जो आज मजमुआ हमें नज़र आ रहा है, मैं थोड़ा सा उसके हवाले से बात करूँगा. माशाल्लाह से बहुत खुशी हो रही है. जितना एक्सपेक्ट किया था यहाँ हम कर रहे थे उससे कई गुना, आई वुड से 10 टाइम्स मोर देन दैट आज हमें यहाँ पर लोगों की प्रेजेंस मिली है, फीडबैक मिला है. बहुत ही अच्छा फीडबैक आ रहा है. आज हमारे पास अराउंड 40 कंपनीज हैं जो यहाँ पर पार्टिसिपेट कर रही हैं और डिफरेंट फील्ड से, डिफरेंट समझें इंडस्ट्री सेक्टर से हमारे पास लोग यहाँ पर मौजूद हैं. और बहुत ही एक अच्छा समा यहाँ पर आपको नज़र आएगा. यहाँ पर ना सिर्फ इंटर्नशिप की अपॉर्चुनिटीज़ हैं बल्कि जॉब्स की अपॉर्चुनिटीज़ हैं, फ्रीलांसिंग की अपॉर्चुनिटीज़ हैं, बिजनेस की अपॉर्चुनिटीज़ हैं. तो यहाँ पर आई वुड से कि हर शोबे से ताल्लुक़ रखने वाले बंदे के लिए यहाँ पर कुछ ना कुछ ज़रूर मौजूद है. अब मैं आ जाऊँगा हमारे अलुमनाई डेवलपमेंट सेल और हमारे कुछ इनिशिएटिव्स पे. हमारा जो म्यूट का अलुमनाई डेवलपमेंट सेल है, बेसिकली आई वुड से इट्स विजन ऑफ आवर वर्दी वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर ताहा हुसैन अली. उनकी एक विजन थी कि जो भी हमारे यूनिवर्सिटी के ग्रेजुएट्स हैं, हमारे अलुमनाई हैं, हमारा उनके साथ जो ताल्लुक़ है सिर्फ 4 या 5 साल उनकी एकेडमिक्स के दौरान नहीं होना चाहिए, उसके बाद भी वी मस्ट ओन देम. तो उसी विजन पे, उसी ऑब्जेक्टिव पे काम करते हुए ये हमने आज से तकरीबन 2 साल पहले म्यूट में अलुमनाई डेवलपमेंट सेल इनिशिएट किया था. और इस ऑफिस का मेन ऑब्जेक्टिव यही है कि हम जो हमारे अलुमनाई हैं, हमारे ग्रेजुएट्स हैं, हम उनके साथ कांटेक्ट में रहें, हम उनको फैसिलिटेट करें इन कैरियर काउंसलिंग, इन डिफरेंट इनिशिएटिव्स, हम इंडस्ट्रीज़ के साथ उनको कनेक्ट करें. और हमारा पूरा एक स्ट्रेटजिक प्लान बना हुआ है. उस स्ट्रेटजिक प्लान में हमारे काफ़ी सारी चीज़ें हैं जिन पर हम काम कर रहे हैं. जैसे कि एक हमारा इनिशिएटिव ऑब्जेक्टिव ये भी है कि वी मस्ट रजिस्टर ऑल आवर अलुमनाई ऑन आवर पोर्टल. तो जो भी हमारी यूनिवर्सिटी से ग्रेजुएट हो चुके हैं, वी विश एंड वी आर वर्किंग ऑन इट कि उन सारों का डेटाबेस हमारे पास होना चाहिए ताकि कभी भी किसी फील्ड की जॉब आती है, कोई इवेंट, कोई एक्टिविटी है, इसमें सलमान साहब साथ साथ हमें ये बताते जाएं कि ये जो रजिस्टर करने के लिए डिजिटली आप अपने वेबसाइट पे ज़ाहिर बात है वायबल हैं, इसके अलावा प्लेटफॉर्म्स में जब आप रीच आउट करते हैं अपने म्यूट को, बिकॉज दे हैव 1966 से ये जर्नी चल रही है, तो आप कैसे इसको अपने जो अलुमनाई हैं उनको इंगेज करने के लिए या उनको रीच आउट करने के लिए कौन सी स्ट्रेटजीज हैं जिनको आप फॉलो कर रहे हैं? उसके लिए हमारे पास डिफरेंट प्लेटफॉर्म्स हैं. जो हमारा प्राइमरी चैनल है इस वक्त वो ऑफिशियल अलुमनाई रिलेशंस की वेबसाइट है हमारी, और उसकी URL है alumni.muet.edu.pk. वहाँ पर जाके बहुत ही आसान सा हमारे पास फॉर्म बना हुआ है. जो भी हमारा ग्रेजुएट है उसने इस वेबसाइट पे जाना है, रजिस्टर पे क्लिक करना है और अपना फॉर्म बनाना है. उसके बाद टाइम टू टाइम उनके पास ईमेल्स पे भी अपडेट्स आती जा रही होंगी. कभी भी वो अपनी कंपनी चेंज कर रहे हैं, वो भी उन्होंने अपडेट करना होगा. दे कैन चेंज देयर डिटेल्स एनी टाइम. तो वो एक हमारा प्राइमरी चैनल है. उसके बाद हमारे सोशल मीडिया पे ग्रुप्स बने हुए हैं. हमारा एक व्हाट्सएप का चैनल है
اور یہ سارے لنکس ہمارے اسی ویب سائٹ پہ بھی That not just initiative under the team lead for the Chancellor Mehran University, Dr. Tahir Hussain Ali, that there are certain platforms or regions we are identifying. Can you please elaborate about that specific initiative and the last previous event at Canada? Exactly. I was also coming on that point. We have took several initiatives, especially in last couple of years. اگر آپ بھی ہمیشہ ماشاءاللہ سے ہماری ٹیم کا ایک اہم رکن رہے ہیں. آپ نے بھی بہت ہی زیادہ ہمیں سپورٹ کیا تھا. آپ کی بھی گائیڈنس تھی, مینٹورشپ تھی, جو ہم نے میوٹ المنائی کنونشن آرگنائز کروایا تھا ٹو سیلیبریٹ 60 ایئرس جرنی آف آور یونیورسٹی, اینڈ اٹ واز اے ہیوج سکسیس. اور اس کے بعد ہم ٹائم ٹو ٹائم ڈفرینٹ ریجنس میں, ڈفرینٹ کنٹریز میں ہم اپنے المنائی کے چیپٹرس اسٹارٹ کر رہے ہیں. Recently in June 2023 we started our USA chapter, and after that we also started our Canada chapter. Recently we have introduced our Gulf chapter, اور اس کے علاوہ بھی ہم ایکسپینڈ کرتے جا رہے ہیں. اور انشاءاللہ وہ بھی ہمارا ایک اسٹریٹجک پلان کا ایک حصہ ہے کہ by the end of December 2025 we plan to have alumni chapters in all the countries of the world. Thank you very much for providing wonderful information and insight about the development on behalf of Youth Alumni Development Cell. One final word I would like you to kindly share about the stall you have exhibited today. Us stall par specifically aap kya offer kar rahe hain, aur those who are just passing by us and listening to us, ان کے لیے وہاں پر کیا موجود ہے, اگر کچھ آپ کہنا چاہیں. جی ثاقب بھائی, آج کے اس جو ہمارا میوٹ جاب فیئر ہے, ہم نے اس میں ایک اسپیشل اسٹال سیٹ اپ کیا ہے آن دا بہاف آف میوٹ المنائی ڈیولپمنٹ سیل. اس اسٹال میں جا کے جو بھی ہمارے گریجویٹس ہیں, جو خاص کر کے اس سال ڈگریز ریسیو کر رہے ہیں یونیورسٹی سے, وہ وہاں پر آ کے خود کو رجسٹر کروا سکتے ہیں فار المنائی ڈیولپمنٹ. اور ان کی رجسٹریشن یہ جسٹ اٹس ناٹ جسٹ فار آور ڈیٹا بیس. رجسٹر کرے گا, ہم ان کے ساتھ ٹائم ٹو ٹائم کمیونیکیٹ کرتے رہیں گے. ڈفرنٹ بینیفٹس ہیں جو ہم ان کو پرووائڈ کرتے رہیں گے. یہ بینیفٹس والی بات تھوڑا تفصیلی بتائیں کہ بینیفٹس کیا کیا ہے. تو وی آر پلاننگ ٹو پرووائڈ دیم کچھ ہمارے پاس آن بورڈ کمپنیز ہیں, کچھ ریسٹورینٹس ہیں, کچھ ہوٹل سروسز ہیں. تو وی آر ورکنگ دیم to provide them 10 to 20% discount on different services, different products. تو وہ بھی ہمارا ایک آبجیکٹیو ہے. اسی طریقے سے ڈفرنٹ چیزیں, we will also provide them accommodation at university. For example, someone is traveling from any other city اور ان کو حیدرآباد میں یا جامشورو میں accommodation چاہیے, تو we can provide them. جیسے کہ ہمارے پاس یونیورسٹی میں اکوموڈیشن فیسلٹی موجود ہے, اور ہم ان کو ڈسکاؤنٹڈ ریٹس پہ یہ فیسلٹیز دیں گے. اس کے علاوہ ان فیوچر وی پلان ٹو پرووائڈ دیم کسٹمائزڈ ای میل, جس میں فار ایور ان کے ساتھ میوٹ کا نام جڑا رہے گا ان کے نام کے ساتھ. اس کے علاوہ انٹرنیٹ ایکسیس ہے, لائبریری ایکسیس ہے, جمنیزیم ایکسیس ہے. تو یہ ساری چیزیں وی آر آلریڈی ورکنگ آن اٹ, اور انشاءاللہ یہ چیزیں بھی 2025 کے اینڈ تک ہم ان کو پرووائڈ کریں گے. تو دوستو, سب سے بڑی اپرچونٹی اور فیسلٹی اس ڈیٹا بینک کا حصہ بننے کی تو یہ ہے کہ یو ول بی ان ٹچ وتھ مہران فار دا لائف ٹائم, اور اپنے ان دوست کے جن کے ساتھ آپ نے اپنی بیچ کے پہلے دن گزارے, وہ لائف ٹائم اگر آپ کے ساتھ رہیں, تو میں سمجھتا ہوں کہ اس سے بڑی اور اپرچونٹی کیا ہو سکتی ہے کسی بھی ایسے شخص کی جو اپنے مادر علمی کے ساتھ جڑا رہے. تھینک یو ویری مچ فار یور ٹائم. سلمان صاحب کو ہم پھر بھی انشاءاللہ دیگر پلیٹ فارمز پر, دیگر ایونیوز میں ڈفرینٹ ٹاپکس پر ڈسکس کرنے کے لیے ضرور ان کو زحمت دیتے رہیں گے. یہ تھا ہمارا آج کا یہ مختصر سا میوٹ پوڈ کاسٹ سیریز کا آج کا ایپیسوڈ. میں ثاقب ببڑو چاہوں گا آپ سے اجازت. ملتے ہیں پھر کسی اور مہمان کے ساتھ. رہیے گا ہمارے ساتھ. ڈو اسٹک, سبسکرائب, شیئر اینڈ فالو our Mute podcast page.